भेलोड़े आबादी बाख बहारुन जी सांझियत गुग जो घेरो आ तो काटे पर पिंजरे में जण गबरू गबरू घेरो आ तो काटे पर पिंजरे में जण गबरू गबरू घेरो आ वो वाठा रेस वडेरे जाही दर्द वतन जो देरो आ तू चरबट जो आ चेलोड़े ही मुंजो देश अकेलो। वाह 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 मुकर्रर सही मुकर्रर ये बंद मुकर्रर आबादी बाख बहारुन जी सांझियत गुग जो घेरो आ तो काटे पर पिंजरे में जण गबरू गबरू घेरो आ ओ वाठा रेस वडेरे जाही दर्द वतन जो देरो आ तू चरबट जो आ चेलोड़े ही मुंजो वाह देश वाह अकेलो। हू रोज तगड़दे मरंदा आहिनि सिल कामण सां के साई सां हू रोज तगड़दे मरंदा आहिनि सिल कामण सां के साई सां तो गीत न कंहिंजी बुख लाहे थी तास हुजे कितवाई सां हर घर में पेट बुखायल के हिन ॿार बटे के माई सां हर बर जो वियो में वेलोड़े ही मुंहिंजो देश अकेलो। तो उबजूं ॻाल्हियूं ॻोठ करे को भोक ॿुधे आ भूमिअ जी थी माण्हुनि मां को ॼाणा कीअं बीमारी थी माण्हुनि खे महकूमीअ जी ओ राखा पंहिंजी धरतीअ ते जे मुंद रही महरूमीअ जी थी वेंदो वक़्तु अवेलोड़े ही मुंहिंजो देश अकेलोड़े थी आजो को त कवारीअ खां हिकु तोसां नीहो निभाईंदो तो जंहिंखे थोरी खन ॾिनी गच तुंहिंजा गुण सो ॻाईंदो ए सिंधड़ी तुंहिंजी खेड़ीअ मां जो खनवानीअ जो खाईंदो सो घुरंदो कीअं थी भेलोड़े ही मुंहिंजो देश अकेलोड़े। हथ रत हाणा तंबूरे जे कंहिं जातो छुहंदा तारुनि खे झर झूपा साड़े झांगियुनि जा हू कांइ रखंदा मारुनि खे ओ हेकल ज़ंग लॻी वेंदा जे दोदर जी तलवारुनि खे को बरंदो रहंदो वेलोड़े ही मुंहिंजो देश अकेलोड़े। गज़ल आहे जे घाणनि वारा घट ॾिसी मूं मुरकियो हो घाणनि वारा घट ॾिसी मूं मुरकियो हो सूली तुंहिंजी सट ॾिसी मूं मुरकियो हो दोदा धरतीअ खातिर विढ़ंदे मक्तल मां दोदा धरतीअ खातिर विढ़ंदे मक्तल मां खॼंदे तुंहिंजी खट ॾिसी मूं मुरकियो हो काल गुलामीअ खां आजी चांडरोकीअ में काल दोदा धरतीअ खातिर विढ़ंदे मक्तल मां खॼंदे तुंहिंजी खट ॾिसी मूं मुरकियो हो काल गुलामीअ खां आजी चांडरोकीअ में काल गुलामीअ खां आजी चांडरोकीअ में पाहण तुंहिंजा पट ॾिसी मूं मुरकियो हो सिंधड़ी तुंहिंजी मिटीअ जे मतवारनि खे सिंधड़ी तुंहिंजी मिटीअ जे मतवारनि खे मधुजा पीअंदे मट ॾिसी मूं मुरकियो हो वेरिन जाहा वार हज़ारे सीने ते वेरिन जाहा वार हज़ारे सीने ते हेकल हाय हाय फट ॾिसी मूं मुरकियो हो।